पखे में बरसातुनि यूसी इंतजामिया जी पत वाइकी करे छॾी आहे। बरसात जो पाणी शहर जे मुख़्तलिफ़ पाड़नि, घरनि ऐं घिटियुनि में तलाउनि जी सूरत में बीठल आहे। उन मौक़े ते शहरनि चयो त हू बुनियादी सहूलियतुनि खां महरूम आहिनि ऐं बरसात जो पाणी घरनि में काहे पियो आहे। नालियूं बंदि थी वयूं आहिनि। यूसी इंतजामिया आवाम खे के बि सहूलियतूं फराहम करण में नाकाम साबित थी आहे। असां गरीब माण्हू वरी बि गुज़ारदा कयूं था असांखे बराए महिरबानी रोड रस्ता असांखे इहे ठाहे ॾिना वञनि, नालियूं जीअं असांजो अचणु वञणु आसानी सां थिए ऐं गंदगी खां असां बची सघूं। हिते यूसीअ में का बि सफ़ाई जो इंतज़ाम कान्हे को बि हिते स्वीपर कान्हे को हिते, उन खां अलावा नाली कढण वारो कान्हे को। जॾहिं बि हिते गंदगी थिए थी त रोड भरिजी पाणी सां वञनि था, गंदे पाणीअ सां, ऐं हिते वॾो निज़ाम धरम भरम लॻो पियो आहे। थियो रोड रस्तनि ते, मेन चौराहनि ते, स्कूलनि अॻियां जेके बि हिते एरिया आहिनि सभिनी जा ॾाढो गंदनि जा ढेर लॻा पिया आहिनि। शहरनि वॾे वज़ीर खां मुतालबो कयो सन यूसीअ में समूरियूं बुनियादी सहूलियतूं फराहम करण लाइ हिदायतूं जारी कयूं वञनि। ॿी सूरत में एहतिजाज जो दाइरो वधायो वेंदो। विज़िट करियो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.com।